हेलो, कैसन बानी आप सब। बहुत अच्छा एगो गाना के खबर लेकर आइल बानी जौन गाना के नाम बा हनुमान गियर। तो गाना के गौला बने खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका। फिट में खेसारी लाल यादव बने और त्रिशा कर मधु बाड़ी। और लिरिक्स बा अखिलेश कश्यप के, म्यूजिक डायरेक्टर श्याम सुंदर, वीडियो डायरेक्टर पंकज सोनी कुमार चंदन, प्रोड्यूसर भाई राजकुमार सिंह। कंपनी ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर रिलीज भइल बा। गाना बहुत अच्छा गाना बाबा, बहुत अच्छा। जब से रिलीज भइल बा गाना तो हल्का मचा के रख दिला बा। गाना बहुत ज़्यादा गाना सुनता लोग, ये गाना के वायरल सॉन्ग हो गइल बा। तो ढेर सारा रउआ भी सपोर्ट करी ये गाना के। और हम ये चैनल पे हर कलाकार के न्यूज़ लेकर आवे नहीं, खबर पर बतावे नहीं। तो आप सब ज़्यादा से ज़्यादा जुड़ी ये चैनल से और ढेर सारा सपोर्ट करी और शेयर करें वीडियो के, ज़्यादा से ज़्यादा लाइक करें, कमेंट करके बताएं ज़रूर कि वीडियो कैसन लागल, अच्छा लागल लिखी कमेंट में। चलिए हम मिले अगला वीडियो में।